नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरश्छेदलङ्काप्रसादभजिने ज्वलत्कणकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रिजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्य वधकर्त्रे च बृहन्पाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्तिघातक्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋक्षवानरवीरौघप्राणदाय नमो नमः। परसेनन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभयरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणां यन्त्रणां स्तम्भकारिणे पाषाणतरणकारणाय नमो नमः। बालार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थिततायथ रक्षो भूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः। बालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणाशभास्कराय शतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यधाग्नाय सर्वकडेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्रामसङ्ख्ये भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किल किला बुबुकोच्चार घोरशब्दकराय च सर्पागिनव्याधिसंस्तम्भकारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्धसेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने
सिंहव्याघ्रादिचोरेभ्यः स्तोत्रपाठादभयं नहि दिव्ये भूतभये व्याघो विशेषस्थावर जङ्गमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्पे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसम्प्लवे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीयमिदं स्तवम् सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्यविचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्ष्येण समुदीरितम् ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्धयस्तत्